डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मिशन चौक मोतिहारी। म्यूजिक बाय आप सुन रहे हैं राकेश वंदना को। कहाँ से चले कांवरिया, कहाँ से जल भरे लनहे, कहाँ से चले कांवरिया, कहाँ से जल भरे लनहे, कहाँ में जलवा चढ़ावे लन किनकर दर्शन करे लनहे, कहाँ में जलवा चढ़ावे लन किनकर दर्शन करे लनहे। देवालोक से चले कांवरिया, गंगा से जल भरे लनहे, देवालोक से चले कांवरिया, गंगा से जल भरे लनहे, देवा घर में जलवा चढ़ावे लन शिव के दर्शन करे लनहे, देवा घर में जलवा चढ़ावे लन शिव के दर्शन करे लनहे। आप सुन रहे हैं जे म्यूजिक मोतिहारी को। कौन फल भोला पर चढ़ावे लन के ये पूजा करे लनहे, कौन फल भोला पर चढ़ावे लन के ये पूजा करे लनहे, कौन भक्त जलवा चढ़ावे ला किनकर दर्शन करे लनहे, कौन भक्त जलवा चढ़ावे लन किनकर दर्शन करे लनहे। आप सुन रहे हैं जे म्यूजिक मोतिहारी को। भंगिया धतुर फल भोला पर चढ़ावे लन बभनु पूजा करे लनहे, भंगिया धतुर फल भोला पर चढ़ावे लन बभनु पूजा करे लनहे, राम लक्ष्मण सीता जल चढ़ावे लन शिव के दर्शन करे लनहे, राम लक्ष्मण सीता जल चढ़ावे लन शिव के दर्शन करे लनहे।
बाबू साहेब राइटर लिखे गीतिया आदित भाई सजावेलन हे भोला जी के महिमा अपरंपार बारा किसला चारी गावेलन हे।